कथे ना, बिना विचारे सो करे, सो पाछे पछताए। काम बिगाड़ो आपनो, जग में होत हँसाए। बिना विचारे कुछ नहीं करना चाहिए, नहीं तो काम बिगड़ जाता है, है ना। एक बार की बात है, मास्टर अउ मास्टरीन हे, मास्टर के बिदाई समारोह होइस। त दूसरा मास्टर मन कथे मास्टर जी ला कि मास्टर, तोर बिदाई समारोह परसों हे, अउ हमन चाहथन कि ओ पर्व ला धूमधाम से मनान, बहुत धूमधाम से मनान। त मास्टर कथे, ठीक हे भाई, परसों हे, ले तुम्हारी इच्छा, जइसे देना चाहो बिदाई। मास्टर तैयार हे। तब बाकी झन मन, जो मास्टर रथे, ओमन शर्त रखथे। मास्टर जी, एक ठिक शर्त हे। कथे, का शर्त? आप आहू वहां तक ठीक हे, मगर बिदाई समारोह एकर सेती हम कहाथन कि आप यहाँ के मास्टरीन ला घलोक ले आओ। मास्टर कथे, ठीक हे, ले आहूं। अब वो इंग्लिश के मास्टर हे ना, वो हा इंग्लिश के मास्टर हे, त कहे लगथे, ठीक हे, ले आहूं। अब इंग्लिश के मास्टर मन, मास्टरीन भले अंगूठा छाप रहे, मगर जब दूसरा के सामने, मतलब, आही तो मास्टरीन कहलावत हे, तो इंग्लिश बोले ला आना चाहिए, चाहे हल्का भी हो, थोड़ा भी बोले ला आना चाहिए। तो मास्टर थोड़ा टेंशन में आ गे, हमर घर के तो अंगूठा छाप हे, ओला इंग्लिश बोलना बहुत जरूरी हे, का किया जाए? तो मास्टरीन पहली घर में जाथे, मास्टरीन ल कथे, मास्टरीन, एक ठिक काम हे। का काम? परसों बिदाई समारोह हे, अब मोला जाना हे, अउ स्कूल वाला मन बोले कि आप ला भी आय ल पड़ही। तो मास्टरीन कथे, ठीक हे, चल दूं। चल देबे, मगर मोर नाक के सवाल हे। कथे, का नाक के सवाल? माने मैं इंग्लिश के टीचर हों, अउ मैं इंग्लिश के टीचर हों, तो मोर साथ साथ आप ला भी इंग्लिश बोले ल पड़ही। मास्टरीन कथे, अब ते उहां जाबे, मतलब तोला कोई ना कोई पूछही कि ते कोन अस, हू आर you, है ना? त तोला कोई ना कोई पूछही कि ते कोन अस, तो बिल्कुल तोला बताय ल पड़ही। बस ओतकी ल याद रखबे, कथे। त ले बता, कइसे बताहूं, कथे। त मास्टर बतावत हे, पहली ते मोर डहन अंगरी दिखाबे, कथे मास्टर। हव, मास्टरीन कथे, हव। अउ अंगरी दिखाबे अउ कबे, कथे कि वो मेरे हस्बैंड है। मास्टरीन कथे, ठीक, एक शब्द हस्बैंड दिमाग में बैठा डाले। अब जे अंगरी मोर डहन ले जा हस, ओ अंगरी ल अपन डहन ले आबे, कथे। मास्टरीन कथे, हव, मैं ला डरेंव, आगे का बोलना हे तेला बता। ते कबे मैं ओकर वाइफ हूँ, मैं उसकी वाइफ हूँ, है ना? बात क्लियर हो गे। मास्टरीन रोज रटथे, 3 दिन समय हे ना, दू शब्द रटना हे, ज्यादा नहीं। Husband wife, husband wife, husband wife, शब्द बदल गे 3 दिन में। दिन अउ रात रटना हे तो बदलना हे, है ना? बदल गे। अउ वास्तव में बिदाई समारोह होइस, मास्टरीन भी जाइस, अउ मास्टरीन जाइस त एक झन पूछ पारिस, आप कौन है मैडम? कथे। त मास्टरीन ले याद रहे कि पहली मोर डहन अंगरी दिखाबे कि मास्टर ह मंच में एकदम बैठे रहे, मास्टर डहन अंगरी दिखाइस। वो मेरे हैंड पंप है, कथे। हस्बैंड के जगह में रटत रहे, है ना? अउ रटत रटत हस्बैंड ले हैंड पंप कर डारे, वो मेरे हैंड पंप है, कथे।